বন্ধু সবাই স্বাগতম করতো নতুন একটা ভিডিও में। तो जहाँ नमस्कार, welcome my channel आदिवासी बेटा। और वर्तमान मैं आई उपस्थित हूँ बानबाड़ी में। और बानबाड़ी में एक व्यक्ति के साथ उपस्थित हूँ, जिन व्यक्ति नाকি वर्तमान समय में फेसबुक पूरा दबदबनी करत है माने। और देखने কথা एहटा मरियानी जोरहाट कर और मैं यहाँ आ हूँ और बाहुनबाड़ी एरिया एक्चुअली इकरे लगे धनीराम कर लगे, लेकिन मैं यहाँ घूरे के लिए आओ ना। ओके, तो आज मैं की सोचला, आज मैं धनीराम के कांटेक्ट कर लो, तो यो मोके माने लॉक करे के लिए इंटरेस्ट देखा ले, तो मैं एक तीनटा आलो और लॉक पालो, मोके भी ভাল लागला। अरे बाकी धनीराम सुनाए बारू बहुत আসলতে ফেসবুকে বহুত দফা থাকে, আসলতে ফিজিক্যালি লগ পালো, আসলতে দেখে মই এক্সাইটেড হয়ে রহ মানে। আর লগ পাই ভাল লাগে সবসে পহলে। আর যে আচানক আলেই আর যেরকম বললে এরকম I পৌঁছলো, দাদাকে লগ করলো, তো ভাল লাগে দাদাকে। আর এখন তো বর্তমান তো ঘর যাব বলকে বলছে, বাকি বাতা আর দাদা। बाकी खबर खातिर तो सब ठीक है बारू, बाकी जितना मोर अपडेट किनी तो सब सुनी फेसबुक में पाते रहला। और यो एक जोनटा एक क्रिएटर लगे तो क्रिएटर एक क्रिएटर दूसरा क्रिएटर के सपोर्ट करबो लगे, तो ओरकम दिखे से मैं एक बोले चाहो ना, जितना कोई मोके जानला इटा एरिया कर जानिबा मरान और बाहुनबाड़ी एरिया कर मोके जानला इमान माने एक धनीराम मुर्मू के यो एक क्रिएटर लगे छोटा मोटा माना शुरुआत कर है, तो एक एकदम बराबर सपोर्ट करा, एकदम दंदनाई के फॉलो करा, एक पेज के और एकदम फटाई देवा फॉलो करके। देखले पता बीर बिरसा मुंडा कर मूर्ति और एदिके बाहुनबाड़ी टाउन और एदिके हमनी के जनता वीडियो बना के व्यस्त हुआ है। मरियानी से आके हम आज बाहुनबाड़ी में उपस्थित हुए हैं और ये दादा घरे आए रहे और दादा घरे रही के आज मौके भेंट कर ले, ভাল लगले जन ठीक दादा के लग करके। तो दादा थोड़ा सा बोले। हाँ, जोहार जोहार। हाय जोहार। जन दादा के कितना दिन से चिन पाइला ना? मोर हो गेले तो এটা নাই কমো 8 বছর মান হয়েছে। 8 বছর হয়ে গেলে। আগে কোনো এরকম ফেসবুক বা এরকম কোনো সেই গম নাই পাইলা মানে, আগে সে পার্টনার না? আগে সে পার্টনার ফেসবুক কে জড়িত নাই লাগে, যার জৰিয়তে নাকি আমি আজ জনতাকে লগ পাই গেলে সক্ষম হলি। এখন দাদা সামনে কে লাগে বলকে আজ জনতাকে আমি লগ পাই গেলে সক্ষম হলি আর ভাল লাগলে দাদাকে লগ পালি, লগতে এদিকে দেখলে কথা জন দাদাকে লগ পালি।